नाज़रीन, पाकिस्तान और अफगानिस्तान के दरमियान एक बार फिर गोलियों की घन गरज सुनाई दी। चमन बॉर्डर पर फायरिंग के तबादले ने पूरे इलाके में खौफ व हरास फैला दिया। अगरचे अब दोनों जानिब खामोशी है, लेकिन सवाल ये है, क्या ये खामोशी तूफान से पहले का एक सबूत है? ज़राए के मुताबिक दोनों ममालिक के दरमियान मुज़ाकरात शुरू हो चुके हैं, मगर इस्लामाबाद के अंदर एक और प्लान भी तैयार हो रहा है। अगर ये मुज़ाकरात नाकाम होते हैं तो पाकिस्तान अपने फ़ौजी ऑपरेशंस इस्तेमाल करेगा या अपने फ़ौजी ऑप्शंस को भी इस्तेमाल किया जाएगा, यानी वो हमले जिन्हें डिफेंसिव स्ट्राइक्स कहा जाता है। और तारीख ये कहती है कि जब दुश्मन मुज़ाकरात के दौरान ही गोलियां चलाए तो ये सिर्फ जंग नहीं होती है, ये एक धोखा तस्वुर होता है। नाज़रीन, जहां पाक अफगान महाज मुतहरक हो चुका है, वहीं ट्रंप ने इंडिया के 8वें जंगी तैयारे के तबाह होने की खबर भी दे दी है, जिसने पूरी दुनिया के अंदर तहलका मचा दिया है। अमेरिका के सदर डोनाल्ड ट्रंप बार बार पाकिस्तान और भारत की जंग का जिक्र करते हैं और हर बार मोदी को ये एहसास दिलाते हैं कि वो कितना कमज़ोर है और उसे अपनी ताकत बढ़ाने के लिए अमेरिका से मजीद असला खरीदना चाहिए। यूं ट्रंप एक तीर से दो शिकार करता है, मोदी को जलील भी कर लेता है और अमेरिका के असला फरोशों को नई डील्स भी दिलाता रहता है। मगर इधर पाकिस्तान ने एक मुख्तलिफ रास्ता इख्तियार किया है। कराची में जारी पाकिस्तान इंटरनेशनल मैरीटाइम एक्सपो एंड कॉन्फ्रेंस में पाकिस्तानी ड्रोन्स, जैमर्स और बगैर पायलट सिस्टम्स ने पूरी दुनिया की तवज्जो हासिल कर ली है। मुल्क का पहला मल्टी रोल ड्रोन जो एक ही वक्त में फायरिंग भी कर सकता है और दुश्मन के सिग्नल्स जैम भी कर सकता है, सबके लिए हैरानकुन था। सरफरोश कामाकाजी ड्रोन जिसकी 700 किलोमीटर की रेंज है और समुद्री इनमैन्ड व्हीकल जो बगैर इंसान के दुश्मन के बहरी जहाज़ों को निशाना बना सकता है। ये सब इस बात का ऐलान है कि पाकिस्तान अब दिफाई खुद इन्हिसारी के दौर में दाखिल हो चुका है। अब पाकिस्तान दूसरे ममालिक की जानिब नहीं देखता। आज दुश्मन इंपोर्टेड हथियार मांग रहा है, जबकि पाकिस्तान अपने बनाए हुए हथियार दुनिया को दिखा रहा है, जिसके अंदर J-17 थंडर का भी एक बहुत बड़ा नाम है। लेकिन दुनिया के ताकत के इस खेल का सबसे खतरनाक बाब अब शुरू होने वाला है। बहरे ओकेनूस के उस पार अमेरिका और रूस एक नई खामोश जोहरी जंग में दाखिल हो गए हैं। ट्रंप के हुक्म पर अमेरिका ने जदीद बैनुल बर्रे-आज़मी बैलिस्टिक मिसाइल मिंट मैन 3 का कामयाब तजर्बा किया है, जो 4000 मील का सफर तय करके निशाने पर जा लगा। दूसरी तरफ मॉस्को से व्लादिमीर पुतिन ने सख्त वार्निंग दी है कि अगर अमेरिका या किसी भी मुल्क ने जोहरी तजर्बात दोबारा शुरू किए तो रूस भी जवाबी इकदाम करेगा। रूसी वजारत दिफा ने आर्कटिक टेस्ट साइट को बताया फौरी तौर पर तैयारी के लिए अलर्ट भी कर दिया है। ऐसा लगता है कि दुनिया एक बार फिर इस दिहाने पर आ गई है जहां एक गलत फैसला पूरी इंसानियत को राख में बदल देगा। नाजरीन, इन सब खबरों की तफसीलात की तरफ बढ़ने से पहले हमारी आपसे दस्तबस्ता गुजारिश है कि इस चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को लाजमी दबा दीजिए ताकि हर नई आने वाली वीडियो आप तक बर वक्त पहुंच सके। अफगान सरजमीन से दहशतगर्दी के खात्मे के मिशन पर पाकिस्तान, कतर और तुर्किया के एक बार फिर सरगर्म होने की इतलात आ रही हैं। पाक अफगान मुज़ाकरात का तीसरा और फैसला कुन दौर इस वक्त इस्तांबुल में जारी है, जहां दोनों ममालिक के आला सतही वफूद आमने सामने बैठे हैं। अफगान तालिबान के वफ्द की क़यादत उनके इंटेलिजेंस चीफ मुल्ला अब्दुल हक वासिक कर रहे हैं, जिनके हवाले से रिसेंटली कुछ गलत इतलात भी मौसूल हुई थी। जबकि उनके हमरा नायब वज़ीर दाखिला रहमतुल्लाह नजीब, दोहा में तालिबान हुकूमत के सफ़ीर सोहेल शाहीन, अनस हक्कानी और अब्दुल कहार बल्खी शामिल हैं। दूसरी जानिब पाकिस्तान की नुमाइंदगी मशीर कौमी सलामती और DGISI लेफ्टिनेंट जनरल आसिम मलिक समेत आला सिक्योरिटी हुकाम कर रहे हैं। इन मुज़ाकरात में अफगान सरजमीन से पाकिस्तान पर होने वाले हालिया दहशतगर्द हमलों, बॉर्डर सिक्योरिटी और मुश्तरका वेरिफिकेशन मैकेनिज्म पर तफसीली गुफ्तगू हो रही है। ताहम इसी दौरान चमन और वैश के मुकाम पर सरहदी सिक्योरिटी फोर्सेस के दरमियान शदीद फायरिंग के वाक़यात ने सूरत हाल को मजीद हसास बना दिया है। फायरिंग से किसी जानी नुकसान की इतला अभी तक मौसूल नहीं हुई, मगर सरहदी इलाकों में खौफ व हरास फैलने की इतलात लाजमी मौसूल हुई हैं। मुकामी ज़राए के मुताबिक फायरिंग फिलहाल रुक चुकी है
ہے، مگر یہ واضح نہیں کیا گیا کہ یہ واقعہ یا پھر یہ تمام تر جو فائرنگ کا سلسلہ ہے مستقل ہے یا پھر یہ عارضی طور پہ شروع ہوا۔ دفاعی ماہرین کا کہنا ہے کہ اگر مذاکرات ناکام ہوتے ہیں یا افغان سرزمین سے حملے بند نہ ہوئے تو پاکستان اب مزید صبر نہیں کرے گا۔ سیکیورٹی ذرائع کے مطابق پاکستان اپنے دفاع کے لیے سرحد پار محدود اور ٹارگیٹڈ اسٹرائک سمیت سخت جوابی اقدامات پر غور کر سکتا ہے۔ وزیر دفاع خواجہ آصف نے بھی واضح کیا تھا کہ مذاکرات اسی وقت کیے جاتے ہیں جب پیش رفت کا امکان ہو، ورنہ یہ صرف وقت کا ضیاع تصور ہوتا ہے۔ ان کا کہنا تھا کہ پاکستان کا موقف بالکل صاف ہے، افغان سرزمین سے پاکستان پر حملے ہر صورت بند کیے جائیں اور امید ہے کہ طالبان دانشمندی سے خطے میں قیام امن کے لیے فیصلہ کن اقدامات کریں گے۔ یاد رہے کہ 25 اکتوبر کو استنبول میں ہونے والے دوسرے دور کے اختتام پر دونوں ممالک نے جنگ بندی پر قرار رکھنے پر اتفاق بھی کیا تھا، اور اب یہ تیسرا دور نہ صرف امن بلکہ مستقبل کے تعلقات کا بھی فیصلہ کرے گا، اور یہ ایک فیصلہ کن امتحان بن چکا ہے۔ اگر بات بنی تو خطے میں استحکام کا نیا باب کھلے گا، لیکن اگر بات ٹوٹی تو حالات کسی بڑے تصادم کا رخ اختیار کر سکتے ہیں۔ ناظرین، امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ نے بھی مئی میں پاک بھارت جھڑپ کے حوالے سے دوبارہ دعویٰ کیا ہے کہ 8 بھارتی طیارے مار گرائے گئے تھے، جن میں سے ایک بری طرح متاثر ہوا ہے، اور بتایا کہ اسی واقعے کی وجہ سے انہوں نے دونوں جوہری قوتوں سے کہا کہ جب تک امن نہیں ہوگا وہ کسی تجارتی معاہدے پر نہیں جائیں گے۔ بعد میں لڑائی رک گئی اور ٹرمپ نے اپنے کردار کا ذکر کیا جو کہ وہ بارہا دفعہ کر بھی چکے ہیں۔ تاہم ماہرین اور مبصرین کا کہنا ہے کہ اس بیان کے پیچھے ایک سیاسی چال بھی ہو سکتی ہے۔ ٹرمپ بار بار یہ تاثر دلا کر مودی کتنا کمزور ہے، نئی دلی کو امریکہ سے مزید اسلحہ خریدنے کی طرف مائل کرنا چاہتا ہے، اور اس کی حکمت عملی ہے تاکہ مودی مجبور ہو کر کسی بڑی ڈیل کے لیے راضی ہو جائے اور اس اثر و رسوخ کے ذریعے واشنگٹن تجارتی و دفاعی مفادات حاصل کر سکے، جو کہ امریکہ کی ایک تاریخ ہے وہ کرتا آیا ہے۔ بھارتی میڈیا نے بارہا ٹرمپ کے اس نوعیت کے بیانیے کی نشاندہی کی ہے، اور یہ دعویٰ اب بھی بحث اور تشویش کا باعث بنا ہوا ہے۔ اسی کے ساتھ مودی حکومت دہشت گردی کی ایکسپورٹر بھی ثابت ہو چکی ہے۔ امریکہ اور کینیڈا کی خفیہ ایجنسیوں کے انکشاف نے پوری دنیا کو ہلا دیا ہے کہ خالصتان تحریک کے رہنماؤں ہردیپ سنگھ نیئر، جس کے اندر شامل ہیں، اس کے قتل اور گرپتونت سنگھ پنو کے نیو یارک میں قتل کی سازش کے پیچھے بھارت کے اعلیٰ ترین سرکاری حلقے ملوث تھے۔ امریکی انٹیلیجنس رپورٹ کے مطابق اس سازش کے احکامات ممکنہ طور پر نریندر مودی کے قریبی ترین لوگوں کی جانب سے دیے گئے، جس نے واشنگٹن کو ہلا کر رکھ دیا۔ وائٹ ہاؤس اور محکمہ خارجہ کے حکام حیران ہیں کہ بھارت جیسا اتحادی ملک جسے امریکہ ہر سطح پر سہارا دیتا رہا ہے، وہ کس طرح ایک امریکی شہری کے قتل کی سازش کر سکتا ہے۔ یہی کیفیت کینیڈا میں بھی دیکھی گئی ہے، جہاں تفتیشی ادارے اس نتیجے پر پہنچے کہ نیئر کے قتل کے پیچھے براہ راست بھارتی حکومتی عناصر ملوث تھے۔ اب امریکہ، برطانیہ اور کینیڈا کے حکام مل کر شمالی امریکہ میں را کے اس خفیہ نیٹ ورک کو بے نقاب کرنے پر کام کر رہے ہیں تاکہ آئندہ ایسے واقعات کو روکا جا سکے۔ ان تحقیقات نے مودی حکومت کے چہرے سے جو ایک غلاف تھا یا پردہ تھا اس کو بے نقاب کر دیا ہے، اور وہی سچ دنیا کے سامنے آ رہا ہے جس کے بارے میں پاکستان برسوں سے پوری دنیا کو خبردار کرتا رہا۔ کراچی میں جاری پاکستان انٹرنیشنل میری ٹائم ایکسپو اینڈ کانفرنس میں پاکستان کے جدید ہتھیار اور دفاعی نظام نے پوری دنیا کی توجہ اپنی طرف مبذول کرا لی ہے۔ نمائش میں متعارف کروائے گئے ملٹی رول ڈرون نے خاص طور پر دنگ کر دیا ہے۔ یہی وہ کاپٹر ہے جو ایک ہی پلیٹ فارم پر متعدد مشنز سر انجام دے سکتا ہے۔ اس کا ریپلیسیبل پیلوڈ سسٹم مختلف مارٹرز یا SMG لانے کے قابل ہے، اور ٹریس آسانی سے تبدیل بھی ہو سکتی ہیں۔ ساتھ ہی تھرمل روم اور ڈے لائٹ کیمرے، اینٹی جیمنگ اور اینٹی سپوفنگ فیچرز اسے ہر موسم میں قابل اعتماد بناتے ہیں۔ نمائش میں دکھایا گیا کہ سرفروش کامیکازی ڈرون مستقبل کی جنگوں کا منظرنامہ بدلنے والا قرار دیا جا رہا ہے۔
तकरीबन 700 किलोमीटर की रेंज के साथ और मजीद बढ़ाने पर इस पर काम भी जारी है। समुद्री महाज पर भी पाकिस्तान ने धावा बोल दिया है और स्टिंगे कंपनी का नया अनमैन्ड अनडिटेक्टेबल सरफेस व्हीकल 2 SSM लॉन्चर से लैस है और किसी भी बहरी महाज में संजीदा खतरा बन सकता है। इसी के साथ नेशनल इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्लेक्स के तैयार करदा सफरा ड्रोन जैमिंग गन ने भी सबको हैरान कर दिया है। ये सिस्टम 1.5 किलोमीटर तक के फासले से दुश्मन ड्रोन और उसके रिमोट कंट्रोल को मुकम्मल तौर पर नकारा कर देने की सलाहियत रखता है, जो ना सिर्फ सरहदी तहफ़्फ़ुज़ बल्कि शहरी हसास तनसीबात के गिर्द दिफाई निज़ाम में भी गेम चेंजर साबित हो सकता है। ये नुमाइश वाज़े करती है कि पाकिस्तान ना सिर्फ दिफाई खुद कफालत में तेज़ी से आगे बढ़ रहा है बल्कि जदीद टेक्नोलॉजी के ज़रिए अपने दिफाई ऑप्शंस को भी मतनू और ख़तरनाक बनाता चला जा रहा है। दूसरी जानिब नाज़रीन किराम, अमेरिका ने सदर डोनाल्ड ट्रंप की हिदायत के बाद जौहरी सलाहियतों की जांच का अमल असर शुरू करने के इशारे के साथ फौरन अपनी स्ट्रेटेजिक कुव्वत का मुजाहिरा करते हुए गैर मुसल्लह बैनुल बर्रे आज़मी बैलिस्टिक मिसाइल मिनटमैन 3 का कामयाब तजर्बा किया है, जिसने कैलिफोर्निया से तकरीबन 4200 मील का फासला तय करके मार्शल जज़ायर के करीब रीगन बैलिस्टिक मिसाइल डिफेंस टेस्ट साइट पर अपनी निशानदही मुकम्मल की है। इस ऐलान और तजुर्बे ने आलमी सतह पर खदशात बढ़ा दिए हैं। CTBTO ने वाज़े किया कि किसी भी किस्म का जौहरी धमाका अमेज तजर्बा बैनुल अक़वामी अमनो अदम फैलाव के लिए इंतहाई मुज़र होगा। मॉस्को ने इस सूरत हाल को फौरी तौर पर संजीदा लिया है। सदर व्लादिमीर पुतिन ने वॉकआउट नहीं किया बल्कि अपनी सलामती कौंसिल को हिदायत दी है कि वो अमरीकी इक़दामात का जायजा लें और मुमकिन जवाबी इक़दामात की तजावीज़ पेश करें। और यह भी कहा गया है कि रूसी अस्करी कमांड नोवाया ज़ेमिलिया के टेस्ट साइट्स की तैयारियों समेत मुख्तलिफ ऑप्शंस पर भी गौर करें। इसी तरह एक खामोश मगर इंतहाई खतरनाक जौहरी दौर का अंदाज़ा बराह रास्त सामने आ रहा है, जहां अल्फाज में सख्ती देखने को मिल रही है और जवाबी तैयारियों की बातचीत इस वक्त हो रही है और मुबस्सरीन इंतबाह कर रहे हैं कि इस तनाज़े को सफारती रास्ते से तय ना किया गया तो यह आलमी सतह पर गैर इस्तेहकाम और एक नई असला दौड़ का पेशखेमा साबित हो सकता है, जो कि फिर तीसरी जंग अजीम की तरफ भी दुनिया को धकेल सकती है। आज के लिए इतना ही। अपने मेज़बान उमैस मुनीर को दीजिए इजाज़त। मिलते हैं अगली वीडियो में किसी नई मालूमात के साथ। शुक्रिया, अल्लाह हाफिज़।